जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान सर में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, अभी सुबह के बजे 8 और मैं यहाँ चाय गरम करत हूँ। यहाँ नहा डरे हूँ, यहाँ अभी नहा के पूजा वूजा करके आया हूँ। माऊ में चाय पीबो और बर्तन जमाना है, मोर बहुत सारा बर्तन है। और आज पोला तिहार है तो सबको झन ला हैप्पी पोला। और अभी हमन कुछ बनाए नहीं हन, बनाबो, अभी नहा के बनाए जाथे करके तो नहा हूँ। अब फिर बनाहूँ मैं यहाँ भजिया। माँ, बेसन भजिया भी बनाबो का? बेसन के? माँ, बेसन भजिया? नहीं। गुलगुला भजिया? हाँ, गुलगुला भजिया बना ले, बेसन भजिया भी बना ले। हाँ। ठीक है, प्याज उआज, मिर्चा उर्चा काट ले। हाँ। हेलो। तो ठीक है, बेसन भजिया, गुलगुला भजिया बनाहूँ मैं। ठीक, बाद में मिलता हूँ। देख, साग सुधारत हे माँ। माँ ह साग ये करत हे, चाय। ओती साग। पूड़ी बनात हे। देखो पूड़ी। तो संगवारी हो, बन चुकी है हमर भजिया। ये देखो भजिया, गुलगुल भजिया और बेसन भजिया और ये हरे पूड़ी। अब बहुत सारा बर्तन भी हो गया, बर्तन भी साफ करना है। और मैं बनात हूँ भिंडी, भिंडी और जरी खट्टा में। और माँ ह ओती यही पता नहीं बैला ला मतलब रेडी करत हे, पोला जात हवे। तो मैं दिखात हूँ आप मन ला, ठीक। तो देखो, पोला जात हे, एमन में हल्दी लगाना है मोला भी। माँ ह एदे पहिना के गिस, एप लगा के, का बोलथे, पैर ला। अब एदे का हरे नहीं जानो, देखो दिखात हूँ, लाइट चालू। एदे। वहू हरे, दू ठक जोड़ी रथे, एक ठक हवे हा। अब एदे, मोर भांची हे, त खेलिए मन ला। अउ मैं बनात हूँ अभी सब्जी। ये देखो सब्जी। अब एक डाहन मोर पायल ला ना, यही करत हूँ, मानहूँ पायल ला। अउ एमे दाल मढ़ाहूँ, एक ठोक में दाल मढ़ाहूँ संगवारी हो। अउ का करहूँ ना, रुको, पहले दाल ला पका। मोर हाइट नहीं है ना, तो वहां तक पहुंचो नहीं मैं, पता है, ऊपर में एकदम सा। बहुत सारा काम है आज, एकदम अकन। ये दे, इस पकड़िस। अउ मोर पापा आज आवत हे मोला तीजा लेगे बर। अभी यही के बजे हे? अभी तो 10 बज गे हे, अभी तक नाश्ता नहीं करे हूँ। मोर पापा ही अभी निकल गे हे बोलत हे आए बर, अउ पहुँचने वाला होही, बहुत टाइम हो गए निकले वाला। तब मैं ह जाहूँ तीजा। बोलत रहो ना, नेक्स्ट व्लॉग में पता चल जाही आप मन ला ऐसा करके। तो आवत हे मोर पापा, त मैं ह जाहूँ। रेडी नहीं होए हूँ अभी, सब्जी उब्जी खाना वाना सब बना लूँ, पूजा पाठ होही, पापा ह करही। अभी मोर ससुर नहात हे, नहाए के बाद पूजा करही, ओकर बाद फिर खाना वाना सब खाही, ओकर बाद के बजे जाबो, 12-1 बज भी सकथे या तो शाम भी हो सकथे, कोई गारंटी नहीं है। लेकिन आज मैं ह तीजा जरूर जाहूँ। बर्तन वर्तन पूरा मांज डरे हूँ, दाल चढ़ाना है, एक तरफ चावल रखना है मोला, एकदम एक बूंद आज फ्री नहीं होना। हाँ, सुबह से तो ओकर बाद से फ्री नहीं है, पूड़ी बना, बड़ा बना, बड़ा नहीं मतलब पूड़ी भजिया वो सब लोग बनाए हैं। सब्जी बनही, सब्जी खाली करूँ, एक तरफ चावल रखूँ, एक तरफ दाल रखूँ। ठीक, तो बाद में मिलता हूँ। मोला ये साड़ी पहनना है अभी, मैं जात हूँ तीजा तक। हो चुके हूँ। एमे दिखही अच्छा से। रेडी हो गई मैं। मोर बैग रेडी हो चुके हे। अरे दे, रोटी पीठा माँ हा जोरिस हे, ले जाना हे। सब रखा हे रोटी पीठा। मिस। संगवारी, हमन पहुंच गेन घर। अब जय जोहार संगवारी हो। पधारिस अभी हमर घर। अब भी आओ, आओ, इधर लाडो। देखा थे सुबेरे से मासी मम्मी, आए तो मम्मी। तो जय जोहार बोल दे संगवारी मन ला। जय जोहार बोल दे लल्ला। जय जोहार बोल। दादा। संगवारी हो। संगवारी हो, रोड में मतलब आए त वीडियो नहीं बना हन, बारिश होत रही, सब बारिश होत होत ना बना हन, निकले हन उतना ही टाइम बारिश होत रही तब भी से। और पहुंच गए। अब पूरा काली माई बन के जैसे दिखाते एकदम बारिश बारिश में। दे बेटी दे। देखा। नानी मम्मा का है। ये दे मासी। ए दादा, देखो तो। एक तो मेरे लिए है, एक तो मासी मम्मा के लिए। ए दे, देखा तो, एक ठो मोर बर ले, एक ठो ओकर बर ले, लाडो बर। दिखा दे, दिखा दे, काले जल्दी। दादा, दिखला लाडो, दिखला। दिखाते जा, दिखाते जा वीडियो में। मासी मम्मा के लिए है ना? धीरे धीरे दिखाते जा। लल्ला। सामने ला दे। ए दे, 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 दे। थोड़ी देना सोना, टूट जाएगा, दे, तोड़ दे। हाँ। रस्सी बांधे लगी, नाना पापा बांधे बोली अब। रहन दे, ओला बांध दे, वो हमारा रहन दे, रहन दे, मत जोड़ बेटी। एकर बैला। और दिखा दे एक ठो बैला को। एक ठो और। और वो गुंडी उंडी दिखा दे, कढ़ाई पानी भरने वाला लिया और कढ़ैया सब कहाँ है? बस उतना ही है। देखो मैं क्या लाई हूँ। हाँ, क्या लाई है? बता दे। मैं पंखा लाई हूँ और मैं ना ये फूल लाई हूँ। कहाँ से लाई? अंगार मोती माता से लाई हूँ, बोल दे। देखे संगवारी हो, एकर हिंदी और छत्तीसगढ़िया पर्स को कैसे बोलती? पर्स भी लाई है ना, बता, पर्स भी। अंगार मोती मेरे लिए क्या लाई है? बता दे, अंगार मेरे लिए क्या लाई है? हूँ, धमतरी से लाई। वो नहीं है, चिप्स लाई, चिप्स। चिप्स। चिप्स लाई तेरे लिए। हाँ, दे। चिप्स लाई। देना तो देना। अंगार मोती माता से लाई हूँ, बोल। बोल दे। अब बहुत सारा लाडो बता दे मासी मम्मा को क्या क्या एंजॉय की, मंदिर गई थी तो। अंगार मोती माता से लाई हूँ, बोल ना। हाँ। अंगार मोती हाथ रही थी। माता। कॉमेडी हो गया। अरे नहीं, हाथी नहीं था। हाँ, हाथी था। ओ बाबा। तो था भाई। तो देखो संगवारी हो कैसे बोला थे। ये ना। हाँ। और पीछे वाला भी खिलौना दिखा दे। ये मन सुते नहीं, मैं आ तो काके। ए, सुते नहीं दे, मासी मम्मा लान दे। वो दे, दिखा दे, दिखा दे, वो भी लाई हूँ, वो भी लाए हैं। देखो, मेरे लोटा। मेरा लोटा। Oh my God. ये वाला गिलास। गिलास। Oh my God, मेरा लोटा। ये वाला है। गुड्डी। गुड्डी। लाडो हंस के दिखा ना बेटी, लाडो हंस के दिखा ना, हंस के दिखा। ये वाला है। मेरे लिए क्या लाई है? जाता। चिप्स लाई, चिप्स। देना तो चिप्स को। ये देखो। बोल मासी मम्मा, आप मेरे लिए क्या लाए हो? लाडो के लिए खौवा ला है। अब मौसा पापा कहाँ है, बोल, बोल दे। कहाँ है नहीं, मौसा पापा कहाँ है, बोल। दे, दे, दे। भूलन गई थी लाडो। केक, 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 इसकी आते अच्छे बोलते। Happy birthday cake. Cake देखो, केक। है। ये लो केक। आज मेरा तो हैप्पी करेंगे। इसकी मारे को कर शब्द अटक गए संगवारी हो। लल्ला, ए लल्ला रे, सुन तो। ये करो। क्या दूं? ना, हैप्पी बर्थडे करेंगे, पीस को जलाएंगे। देखियो संगवारी हो कर लइका। अरे, कल पकिया के बर्थडे मनात रहे ना, तो ये वो पकिया केक काटिस ना, तेकरे बर ताली बजाओ, हैप्पी बर्थडे वाला ताली बजाओ। Happy birthday. कुछ भी करा सकते हैं, नचवा भी सकते हैं हमन ला। Happy birthday to you. अब मासी मामा का जय कर दे, मासी मामा का जय कर दे, गाँव से आई ना, मासी मामा का जय कर। खुश रहो। नानी मम्मा का भी जय कर दे, नानी मम्मा का भी। इधर दो मम्मा का। दादा रे। मामी को भी बोल दे। मामी से, मामी व्लॉग देख रही है। ए तो मामी व्लॉग देख रही है। मामी मम्मा को भी बोल दे। मिस you मामी। लल्ला, मिस you बोल दे मामी मम्मा को। देखा तो कैसे निकालत हे रोटी पीठा ला। मौसी मम्मा लाई है बोलो, बता दो, दिखा दो वीडियो में। और कुछ नहीं लानी है। अब कुछ नहीं लानी है, कुछ नहीं लानी है। उसमें देख ना बेटी, है क्या? ये दादा, खाना बैठ गई और कुछ नहीं लाई है वाला बात बोली। खा बेटी खा, नारियल भी है, नारियल प्रसाद बेटी। भजिया बनाओ, तेरा पूजा करे बस, पापा वो खाए बैठ गई। ऐसे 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 लाडो के खिलौना में इसको रखते हैं ऐसे। ऐसे रख दे और दिखा दे, मौसी मम्मा लाई है। हाँ, संगवारी मन ला दिखला। ऐसे दिखा दे, ये ले, ये ले, ऐसे। ए लल्ला, सुन तो, इधर सुन ना। ऐसे दिखा दे। ए लल्ला, सुन ना। मौसी लाई। मिस you बोल। ए लल्ला, इधर देख। दोनों हाथ पकड़। मस्ती चालू। मौसी मम्मा लाई है, बोल। ओकर खाए में बिजी है बेचारी है। ले बोल बेटी। बोल दे। मौसी मम्मा लाई है। सुन ना, इधर सुन, मेरा बात सुन, इधर सुन ना, इधर सुन ना लल्ला। खुशी। इधर, इधर देख। मामी मम्मा। मामी मम्मा को बोल। मामी मम्मा को बोल, मिस you मामी। मामी व्लॉग देख रही है, सब लोग। मामा भी व्लॉग देख रहे हैं। चंदा मामी को भी बुला जल्दी, हम लोग आ रहे हैं। हाँ। उधर देख तो, उधर देख पहले। तो हो गए संगवारी हो, शाम को मिलथन हमन, अभी आराम करबो हमन। आराम तो नहीं करन, मस्ती करही एक। ये टूट गया है क्या? हाँ, टूट गया है। देखत रहो संगवारी हो, अभी दादी आवत हे। दादी आवत हे, देखत रहो। गोड़ ला धोवत। चिखला हो जाथे। गोड़ धोवत, याद है, मैं लुकाए याद। दादी जा। दादी आ गया, दादी इधर। देखा, दादी आ गया। देखे दादी। दादी आ गए, देख। वो दादी आ गए। ये क्या? नानी, कौन? तो देखो संगवारी हो, देखो। दादी अभी आत हे, मैं आए, मोला 1 घंटा हो गया, 1 घंटा हो गया। तो मैं थोड़े जाना तो रहा है। हाँ, नहीं जाना। हाँ, हाँ, तो दादा। काली नहीं आए। काली नहीं आए होगा। सरप्राइज हो गए दादी हमन देख के। व्लॉग में लेथस कि देखा दादी कैसे खड़े हो गए। ये देखो, देख दादी खुश हो गए, मैं आहा था। मैं नहीं देखे उस कॉलेज के। कौन लाइस हे सच में? नहीं, पापा गे रिहिस हे लाए बर। कति? अभी तो ऐसे ये पीले हो काया पानी? रेनकोट पहन के आ हूँ, लेकिन आए जरूर हूँ। अब वो मन आ गए तो ना, ना। नहीं आए मन, कल आही, कल सुबह। आज आए रहतिस त नहीं है, कल आही। तो संगवारी हो, शाम के टाइम हमन मोमोज खाए ला आए हन। ये देख, खा डरिस हे। महू खा डरे। पकौड़ा ही बस पैक कराइए। और कुछ खाएगी तो भी पैक करा ले। नहीं, और कुछ नहीं खाऊं। तो संगवारी हो, हमन मोमोज खा के आ गेन घर, खा डरेन। अब व्लॉग के एंडिंग करत हूँ, बहुत लंबा हो गया व्लॉग। अबे खाते अच्छे लाडो हा, हमन खा डरेन। व्लॉग बहुत लंबा हो गया, तो व्लॉग के एंडिंग करत हूँ। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करहू। और मिलथन नेक्स्ट व्लॉग में। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।